अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट जेकॾहिं तव्हां इन चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा त जीअं तव्हांखे ईंदड़ वीडियोस जो नोटिफिकेशन मिलंदो रहे। त अॼु जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं लॉज ऑफ एक्सपोनेंट्स। उन जा ॿ रूल असीं डिस्कस कया हुआसीं प्रीवियस लेक्चर्स में ऐं अॼु जे लेक्चर में असीं डिस्कस कंदासीं रूल नंबर 3 ऐं 4। त रूल नंबर 3 में छा थो चए, when there is a double power on a base, power will multiply with each other। जेकॾहिं को बि बेस अहिड़ो आहे जंहिं ते ॿ पावर आहिनि, डबल पावर मीन्स पावर ते पावर, त पोइ असीं छा कंदा आहियूं, पावर पाण में मल्टीप्लाई करींदा आहियूं। मीन्स हिकु पावर खे मल्टीप्लाई कराईंदा आहियूं ॿिए पावर सां। कीअं? जीअं फार्मूला लिखियल आहे ए पावर बी होल पावर सी। हिन में ॾिसो हाणे बेस हिकिड़ो आहे, हुन ते पावर घणा आहिनि, ॿ आहिनि, बी ऐं सी ॿ पावर थी आहे। ठीकु आहे, असीं छा कंदासीं, बेस सां सेम रखंदासीं ऐं पावर सां पाण मल्टीप्लाई कंदासीं, बी इंटू सी पावर मल्टीप्लाई इज इक्वल टू ए पावर बी इंटू सी। ठीकु आहे, त हीउ थियो फार्मूला। जेकॾहिं असां वटि कंहिं बि बेस ते ॿ पावर हुजनि, ठीकु आहे, पावर ते पावर हुजे। हाणे जीअं एग्जांपल आहे असां वटि 5 पावर 2 होल पावर 3। हाणे ॾिसो 5 बेस सां सेम रखियोसीं, उनखां पोइ पावर ते पावर आहे, ठीकु आहे, 2 खे मल्टीप्लाई कंदासीं 3 सां 6 थी वेंदो। उनखां पोइ सेकंड एग्जांपल आहे 3 पावर 4 होल पावर 2। असां छा लिखंदासीं, 3 सेम, उनखां पोइ 4 खे मल्टीप्लाई कंदासीं 2 सां, त आंसर थींदो 3 पावर 8। मीन्स असां वटि को बि अगरि नंबर हुजे उनजे मथां पावर हुजे, वरी पावर जे मथां ई पावर हुजे, पोइ असीं छा कंदासीं, पावर खे पावर सां मल्टीप्लाई करींदासीं, बाक़ी जेको नंबर हूंदो बेस हूंदो उहो सेम रहंदो। ठीकु आहे, उनखां पोइ रूल नंबर 4 असां वटि आहे, टू डिवाइड व्हेन टू बेसिस आर सेम विद डिफरेंट पावर्स राइट द बेस इन सबट्रैक्ट एक्सपोनेंट्स। हाणे इन में ॾिसो, जेकॾहिं असां वटि कंहिं बि नंबर जा बेस सेम आहिनि, ठीकु आहे, ऐं उनजा पावर जेके आहिनि उहे डिफरेंट आहिनि ऐं नंबर्स पाण में डिवाइड थियल आहिनि, पोइ असीं छा कंदा आहियूं, जेको न्यूमिनेटर हूंदो आहे उहो असां सेम रखंदा आहियूं ऐं उनजो पावर बि सेम रखंदा आहियूं। ठीकु आहे, बाक़ी जेको हेठियां नंबर हूंदो आहे डिवाइडेड बाय वारो, जेको डिनोमिनेटर में हूंदो आहे, जेकॾहिं ही डिनोमिनेटर वारो पावर पॉजिटिव हूंदो त ही मथे वञी करे सबट्रैक्ट थी वेंदो। ठीकु आहे, बट ई बि हूंदो आहे जेकॾहिं ही पावर असांजो माइनस में हुजे, नेगेटिव हुजे, सपोज ए पावर एम अपान ए पावर एन जी जाइ ते माइनस एन लिखियल हुजे, पोइ असीं छा कंदासीं, नेगेटिव वारो पावर जेकॾहिं मथे शिफ्ट थी वेंदो त थी वेंदो एम प्लस एन। ठीकु आहे, मीन्स सपोज कीअं लिखिबो हिते, हाणे जेकॾहिं असां पहिरें पढ़ियोसीं, जेकॾहिं बेसिस सेम हुजनि, पावर छा हुजनि, डिफरेंट हुजनि, ॿ नंबर्स डिवाइड थियल हूंदो त असां पावर छा कंदासीं, सबट्रैक्ट कंदासीं। मीन्स फर्स्ट वारो असांजो जेको नंबर आहे उहो सेम लिखंदासीं, उनखां पोइ जेको पावर हूंदो फर्स्ट वारे नंबर जो माइनस पावर माइनस कंदासीं, एम माइनस एन थी वेंदो। हिन जो सेकंड वारे जो पावर छा आहे, एन आहे। जेकॾहिं हीअ लिखियल आहे ए पावर एम अपान में ए पावर माइनस एन, त पोइ कंडीशन कहिड़ी थींदी वञी, ए पावर एम त सेम रहंदो, बट हेठियों पावर जेको नेगेटिव वारो हूंदो उहो मथे वञी छा थींदो, वञी करे एड थींदो हिन सां, पोइ थी वेंदो ए पावर एम प्लस एन। ठीकु आहे, एग्जाम्पल हाणे ॾिसो हेठि 5 ते पावर 4 अपान में 5 जो स्क्वायर। हाणे ॾिसो 5 ते पावर 4 अपान में 5 स्क्वायर मीन्स बेस ॿिन्ही नंबर छा आहिनि, सेम आहिनि। असीं 5 ते पावर 4 लिखंदासीं सेम, उनखां पोइ हेठि वारो पावर पॉजिटिव आहे त मथे वेंदो छा थी वेंदो, नेगेटिव थींदो, 5 पावर 4 माइनस 2, त असां इज इक्वल टू लिखंदासीं 4 माइनस 2 असांजो 2 थी वेंदो, 5 ते पावर 2। उनखां पोइ सेकंड नंबर एग्जांपल आहे x ते पावर 6 अपान में x क्यूब इज इक्वल टू, हाणे ॾिसो ॿिन्हिनि जा असांजा बेस आहिनि सेम आहिनि ऐं पावर्स आहिनि डिफरेंट आहिनि, असां x पावर 6 पहिरें न्यूमिनेटर वारो पावर लिखियोसीं, उनखां पोइ माइनस कंदासीं पावर डिनोमिनेटर वारो माइनस 3, 6 माइनस 3 3 बचंदो त x क्यूब आंसर आहे हुनजो। उनखां पोइ थर्ड एग्जांपल असां वटि आहे 2 जो क्यूब अपान में 2 ते पावर 7। हाणे ॾिसो 2 ते पावर 3 ऐं 2 ते पावर 7, बेस ॿिन्हिनि जा छा आहिनि, सेम आहिनि 2। ठीकु आहे, पावर छा आहिनि, डिफरेंट आहिनि, त असां छा लिखंदासीं, 2 ते पावर 3 न्यूमिनेटर वारो पावर लिखियोसीं, उनखां पोइ सबट्रैक्ट कंदासीं डिनोमिनेटर वारो पावर, पावर छा आहे, प्लस जो आहे मथे वेंदो माइनस थी वेंदो, मीन्स सबट्रैक्ट कंदासीं 2 पावर 3 माइनस 7। हाणे ॾिसो प्लस जो नंबर नंढो आहे, माइनस जो नंबर वॾो आहे, त आंसर असांजो छा वेंदो, माइनस जे नंबर जो 2 पावर माइनस 4 बचंदो वञी करे।